नगर अवतार की जय हो, सच्चे दरबार की जय हो। तो जी टाइम पर रामदेव महाराज को ब्याव मंडे है और वी टाइम पर माता मैणादे उदास होर बैठ गया। तो माता ने उदास देख और रामदेव महाराज अपनी माता ने कांई एक सवाल कहे, रामा कमर वड़कर सी बोले, सुणो मैणादे माई, म्हारो तो माता ब्याव मंड्यो है, अर थे क्यांने कुमलाई? माता, आज तो थांके खुशी को दिन है। माता, दुख कांई चीज को है? रामदेव महाराज, कोई दुख नहीं है, फिर रोवा को कारण है। जणा कियो है कि लाछा आई रे म्हारी सुगना कोनी आई। रामदेव महाराज, सुगना ने 12 वर्ष होगा, पुंगलगढ़ बैठी। अर ब्याव के मायने सुगना नहीं आवे, तो इयां को कोई असर कोनी। तो देख, और रामदेव जी महाराज कह रहे हैं, माता रत्ना राईका ने भेजूं और बाई सुगना ने जरूर बुलासूं। तो बी टाइम रामदेव महाराज रत्ना राईका ने बुलावे और कांई वार्ता। बताया है। रामा कंवर थाने हेलो देवे, सुण म्हारा रतना राई, म्हारो तो रतना रे ब्यावलो मंडे है, अर न्यूता देवा ने जाई। महाराज, खुशी की बात है, कठे जाणो है? पहलो पहलो न्यूतो राई का रंत भंवर ने दीजे, अर गणपत देव मनाई, स्वामी सुंडाला म्हारा ब्याव में पधारो, जणा रिद्धि सिद्धि ले घर आई। पाटणगढ़ में म्हारो मामो उगमसी, अर बात न्यूतता जाई। 12 बरस बाई सुगना ने हो गया रतना, बा मोड़बंदी कोनी आई। पूंगलगढ़ जा और बाई सुगना ने बेगी ला। और गामां धणी म्हारो औरां ने खिनावे, अर मने मौत के माई। महाराज भी पूंगलगढ़ भाई 11 गया, जुओ बठे ही खाई दी, पाछो एक भी कोनी आयो। इसलिए अन्नदाता, मैं तो पूंगलगढ़ तो नहीं जाऊंगा, पांच सात गांव बेसी खिना दे। रतना, तू चाल और मैं थारी साथ हूं। तो देवांगी साथ कोनी आगे, भाई 11 गया। रतना, जितो मैं तेरी साथ हूं ने, बितो मैं कोई की साथ हूं। इयां बोल्या, जणा के तू ही जाण रे म्हारा अंतर्यामी, और तू अतरो साथ है तो मैं तेरे भरोसे जरूर जाऊं। पण एक बात है, बूढ़ो आदमी हूं, पैदल चाल्यो कोनी जा। अरे बावळा, झोंका में 7.5 बीसी सैन्या है, तने चोखी लागे, बाई ले जाए। रतन राई को जाए और झोंका में सैन्या है बन के। रतनू राई को वड़कसी बोले, सुणो ए सांडो बाई, रामा धणी को मंड्यो है ब्यावलो, अर थामा ने पूंगल खुशी चालसो भाई। तो सांड कोनी सुण्यो, और पूछे कोनी सुण्यो। बावली, हां ना को उत्तर तो दो। और पांच सात सांड एक साथ बोली, रतना राई का, तू पूंगलगढ़ जाबा की बात करे है। अरे मैं तो बठीने मुंडो कर चराई कोनी गयो। बा पूंगलगढ़ इयां लगी बुरी लागे है मने। रतन विचार करे, सांड भी कोनी चाले, अर आपां भी कोनी चालां। अर रतन राई को देख आपको पाछो वाळो। एक नला के मायने एक पांवरी सी सांड ही। आगला पग तो आगा ने निकल मेल्या और पाछला पग पाछा निकल मेल्या पड़ी। रतनू विचार करा, जाए तो कांई, इने बूझ तो ल्यां। रतनू राई को भड़कसी बोले, सुणिए भगुली बाई, रामा धणी को मंड्यो है ब्यावलो, तू कांई पूंगलगढ़ चालसी के भाई? अब देख, और इतो नाम सुण्यो और सांड झट ने ऊभी होगी। अरे रतना राई का, आपां चालां पूंगल। दूर देश का दूर पियाणा गेला में मर जाई, अर कूंची म्हारे माथे कुण लेर आसी, तू तो अठे ही रह। रतना राई का, सुण मेरी बात कांई। भगुली देख भड़कसी बोले, सुण ओटेड़ा भाई, अरे ईडरगढ़ को बाग करूं, अरे पूंगल है मेरे ठोकरां के माई। अठे हूं भाई पूंगलगढ़ है ने, इतनी दूर भी पूंगलगढ़ से आगे ईडरगढ़। जिको मैं सुबह आ झोंका में चाल, अर बठे को बाग चर, अर पाछी आर आ झोंका में बैठूं शाम का। जिको बा पूंगलगढ़ तो मेरा आती जाती का ठोकरां में रहे। भाया तू चालसी। अरे रतना, सतजुग की जीण, त्रेता युग का पागड़ा, सज धज के तैयार हो जा, आपां चालांगे। तो रतनू राई को भगुली सांड ने सिणगारे और देखो विदा वे, कांई वार्ता बण जावे। हाँ। बाबा की जय हो। अजमल घर अवतार की जय हो। अब रतनू राय को विदा वे और बी टाइम पर देख आपका और भगुड़ी सांग ने श्रृंगार के और विदा वे माता नैणादे रतनू ने कांई एक सवाल के वार्ता। अजमल घर अवतार की जय हो। राईका, थारी टोरड़ी ने धीरे धीरे हाको। देखो राईका के देखो, पाग कोई सही। म्हारी टोरड़ी के घूघर माळ बांधो, रतना राईका रे थारी टोरड़ी ने धीरे धीरे हाको। घालूं राईका ने तेलमा चूरमू सही। म्हारी टोरड़ी ने नागर बेल नाखो, अरे रतना राईका थारी टोरड़ी ने धीरे धीरे हाको। ब्याई सगां ने म्हारी राम रामी कीजे, अरे ब्याण जी ने मुजरो कीजे माखो। रतना राईका थारी टोरड़ी ने धीरे धीरे हाको। तो देखो रतनू राईको चाल के और पाटनगढ़ आवे। आधी रात पहर को तड़को रतनू करी चढ़ाई। एक दो बासो बसियो गेला में और आयो है पाटनगढ़ के मांय। भरी कचेड़ी, राजा हुकमसी बैठा और कूमचड़ी बचवाई। कूमचड़िया में मंड्यो है ब्यावलो तो लाखां की बधाइयां बीने पाई। और रतनू राजी हो। अरे अठे लाख की बधाई मिली। अरे पूंगलगढ़ के मायने 1.25 लाख की खड़ी है। तो देख आपका और हाथ की हाथ विदा वे। उगम सिंह महाराज बूझे, रतना अब सी जाय लो? महाराज, अब तो मैं पूंगलगढ़ जासूं। रतना रे, बीं पूंगलगढ़ को नाम मत ले। क्यों? थारा भाई 11 गया, खायगी, पाछो एक ही कोनी आयो, बा पूंगलगढ़ डाकण है। बाबो रामदेव महाराज म्हारे साथ में तो मैं जरूर जासूं। रतना रे टाल कर, बोल्या जाऊं पूंगलगढ़। तो बीं टाइम में रतन फेर विदा वे और विदा वे आधी रात शिखर पर चंदा रतनू करी चढ़ाई। एक दो बासो बसियो गेला में, अर गियो है पूंगलगढ़ के मांई। पूंगलगढ़ भडियारां को बाग हो और बाग में जाय और देखे है तो बाई सुगना की पणियारी ही और रतना ने तो कोनी जाणी, बाकी भगुड़ी साण ने जाणी। तो देख आपकी पणियारी और देखो रतना राईका ने कांई एक सवाल केवे, के वार्ता। अजमल अवतार की जय हो। रतनू राईको भड़कसी बोले, अरे सुणो ये पणियारियो बाई, कुण सा राजा का बाग बावड़ी, कुण की फिरे दुहाई। पड़ियारां का बाग बावड़ी और पड़ियारां की फिरे दुहाई। पण बीं रात तू कैसो आयो, तने तो कोनी जाणी है। बाकी थाळिया सांड है, कीं नी जाणी। कियां? अरे सुगना का पीर को अर दीसे मानवी, बिन मारियो घर जाई। समाचार लायो है जका तो म्हाने कह दी, सुगना ने मैं कह दी सी। और तू बीरा अठूं पाछो चली जा। पणियारी बावली है। रामदेव महाराज को ब्याव मुंडो है, मैं सुगना ने लेर जासूं। अरे बीरा चल्यो जा। पणियारी जाऊं कोनी। तो बीं टाइम पर देख आपका और रतनू राई को बठीने चाल के और देखो महलां में जाए। गेट पर जाए और रतनू राई को कह रियो है। रतनू राई को बड़के सी बोले, सुण पोळीड़ा जाई, अरे पोळीड़ा थारी पोळियां ने खोल दे, म्हे आस्यां रावळा के माई। पोळीड़ो बड़के सी बोले, सुण ओटीड़ा भाई, अरे कुणसा गढ़ हूं चालेड़ा आया, अरे कुणसा गढ़ां ने जाई, किण राजा को बाजे ओटीड़ो, अरे कुण को भेजेड़ो आयो रे भाई? ताळा खुला वे। जणे रतनू राई को बड़के सी बोले, सुण पोळीड़ा ब्याई, देजे गढ़ नीचे हूं चालेड़ो आयो, और तेरा गांव पुंगल के माई, और गांव पुंगल को नाम लियो और वास्ते लागी। अरे तीन टापरा है, जकां तो गढ़ रुणीचो। अरे आ पुंगल गढ़ है, इन गांव पुंगल है। चाल भाग, कूंची म्हारे कने कोनी, ऊंची बादल महल में है। रतन विचार करे रे, देखो, जद ओ पोळीड़ो इयां को है, इका ठाकुर साहब तो जरूर बांका ही है। ठीक है, पोळीड़ा खोल दे। बोला, देख्या, थारो रामदेव जी वो ही तो है, जादूगारो है, डोरिया जंतर करे है, वो ही तो रामदेव जी है। गांठ जोड़ मिले है। रतना राई का थारो रामदेव जी वो ही तो है, जादूगारो है, डोरिया जंतर करे है, घर घर में तंबूरिया बजावे है, वो ही तो रामदेव जी। बोले, वो अरे वो तो स्याणो है, एक काम करे, ताळा बीके कने सूं खुला लेगी। जणा रतनू विचार करे, बाबो रामदेव महाराज कियो मैं तेरी साथ हूँ, अभी जास लेंगी। साथ में ताळा खुल जाए। अरे नहीं, आपणे ढूं पचो बावड़ी की। अठे देख ले। तो रतनू राई को जोड़ हाथ और देखो कांई एक विनती करे और के वार्ता।